जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी मन ला, छत्तीसगढ़ महतारी की जय, जय श्री राम। तो संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर ब्लॉग मा। अउ संगवारी हो, जेमन जतना माता बहन मन देखत हे, ओमन जम्मो झन ला मोर तरफ से तीजा तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। हाँ, ये मानथों कि ये ब्लॉग तीजा तिहार के बाद आही। तो संगवारी हो, तो आज हमन जाबो करू भात खाए ला। करू भात खाए ला हमन कहाँ जाबो, आप मन ला ब्लॉग में दिखाहूँ। आप मन चैनल ला जल्दी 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 सब्सक्राइब करो, वीडियो ला लाइक करो, कमेंट करो और बहुत सारा शेयर कर दो। तो संगवारी हो, चलो आप मन ब्लॉग में बने रहो और देखो। और हाँ, हमर तरफ जहाँ जो तिजहारिन मन उपास रथे ना, ओखर मन बर बहुत अच्छा अच्छा यहाँ प्रोग्राम होथे। तो मैं आप मन ला दिखाहूँ कि का का प्रोग्राम होथे, का का प्रोग्राम नहीं होए, का खेल होथे, का खेल नहीं होए। बहुत सारा खेल होथे वैसे तो। तो बहुत इंटरेस्टिंग होने वाला है ब्लॉग। आप मन ब्लॉग में बने रहो, चैनल ला सब्सक्राइब करो, वीडियो ला लाइक करो और कमेंट करो और ब्लॉग में बने रहो। तो अभी होवत हे आरती, चलो मैं आप मन ला अंदर के दिखात हूँ। आरती होथे, फिर उसके बाद मिलही करू भात। तो और इधर कल होही खेल, और आप मन ला मैं कल के ब्लॉग में दिखाहूँ कि इधर का का खेल होही, का का खेल नहीं होए। आप मन ला सब चीज दिखाहूँ, एंजॉय करो। तो चलो आप मन ब्लॉग में बने रहो। तो आप मन देखा तो इधर करू भात मिलत हे और इतना भीड़ है, आप मन देख सकते हो। मिला कि नहीं? तो आप मन देखा तो जैसे कि हमला करू भात मिल चुके हे, मोला बस नहीं मिले हे क्योंकि मैं भीड़ रहिस तो मैं नहीं। मिल गे संगवारी हो, नेहा झोंके हे करू भात ला, लेकिन खाए नहीं कि हमला धरा दे हे। गजब बेइज्जती है। ओकर मामी पकड़े, ओकर बगदा ला। दिखा दे। एक नेहा के। ए दे दे। ए मामी, हाँ, एक मोर हे, ठीक है? हाँ, चलो, तो अभी इस मंदिर के अंदर को जाबो। A few inches later. तो संगवारी हो, जैसे कि आप मन देखत हो, मोला मिल चुके हे करू भात। मैं बहुत टाइम से खड़े रहों लाइन में, तब मोला मिलिस हे। तो संगवारी हो, जैसे कि आप मन देखत हो, मोला मिल गे करू भात। बहुत ज़्यादा भीड़ में लाइन लग के मोला मिले हे। तो मैं उपास नहीं हूँ, आप मन ला बताना चाहत हूँ। तो संगवारी हो, आप मन ला कल मैं दिखाहूँ कि जेमन तिजहारिन मन, जेमन उपास रथे ना, ओकर मन के का का इधर खेल होथे, का का प्रोग्राम होथे, मैं आप मन ला सब दिखाहूँ। तो आप मन ब्लॉग में बने रहो, ब्लॉग ला बहुत सारा एंजॉय करो। तो चलो, आप मन से मैं कल मिलता हूँ, बाय बाय। Day 2. तो संगवारी हो, जैसे कि आप मन देखत हो, अभी मैं हो चुके हूँ तैयार। और मैं आप मन ला जैसे कि बोल रहा हूँ कि कल हमन जाबो करके, तो अभी वही हमन निकलत हन। तो मैं आप मन ला दिखाहूँ कि वहाँ का का होथे, का का खेल होवत हे। तो चलो, आप मन ब्लॉग में बने रहो, मिलथों मैं आप मन ला लोकेशन पे। तो जैसे कि आप मन देखत हो, हमन अभी खेल होथे देखत हन, और ये भी खेले बर जाही अभी थोड़ा देर बाद। और एक लइका, ये देख, दिखा दे। ये दे सोनी, ये दे, देखो दे मासी। ओ देख। मासी। जय जोहार संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अभी ये रोवत हे क्योंकि, हाँ, ले चुप। तो आप मन देखो, अभी मैं आप मन ला दिखा दूँ कि का का खेल होवत हे। तो चलो, आप मन ब्लॉग में बने रहो। तो जैसे कि आप मन देखत हो, इधर होथे अभी रंगोली, रंगोली कंपटीशन होथे, तो इधर अभी रंगोली बनात हे। तो पूरा बाल्टी तो संगवारी हो, देखो, आप मन ला मैं मिलाना चाहत हो हमार मड़ौदा के सबसे सबसे बड़े सुपरस्टार लड़का से। तो एकर आईडी इंस्टा, तो अपन इंस्टाग्राम के आईडी बता दो। शुभम साहू 24। ए देख, तो अभी बता दे। तो ए ह मोला बहुत परेशान करथे, मोला वीडियो में ले, वीडियो में ले करके। ए दे, दोनों झना। तो बोल, का बोलना चाहत हस ते मन ला देख के? हमन एकर से फोटो ले जाथन, हमर फोटो खींचे, हमन एकर से मिलजुल के रहिथन। अरे, अब बता, ते आज खेल में देखत हस, तो कैसे लगत बता? अच्छा लगत मोला। तोर माँ ह तीजा नहीं गे हेवे? चल दे। चल दे, तो ते काबर नहीं गे हस? मैं कार जाहूँ मैं। 2 hours later. अउ जैसे कि आप मन देखत हो, इधर बनाए गे हे रंगोली। फुगड़ी के तैयार रहेंगे। मीना देवांगन। बहुत प्यारा रंगोली यहाँ जो कि यहाँ बनाए गए हे। कमेंट में बताहू कौन सा आप मन रंगोली बहुत पसंद है आप मन ला। 2000 years later. बिहान दिन सारी सारी रतिहा हे दे भौजी कपाट के खीला। कतिक ला देवर ससुर, एक गोड़ में लाल लगे, एक गोड़ तो चलो अभी चलथन मंदिर के अंदर में। भुवनेश्वरी चंद्राकर, भुवनेश्वरी चंद्राकर, पहला दिन वाला आपका आगे। बिल्ला, बिल्ला निषाद, साथी साहू, बिल्ला के लिए गंगा निषाद, बिल्ला तो है ना? और ये मोर पीछे जो आप मन देखत हो यार, यहाँ के सेल्फी पॉइंट, आप मन आके यहाँ पर सेल्फी जरूर ले सकते हो। ये बहुत अच्छा दिखत हे। फिलहाल अभी इधर एक झन लइका बैठे हे। हेलो कर दो, हेलो। नहीं। कर दो हेलो। हाय। हाय कर दो। तो संगवारी हो, जैसे कि आप मन ला तो पता ही वाले मंदिर आप मन ला मैं घुमा चुके हों, और जो मन मोला इंस्टा में फॉलो करत होही, वो मन मोला यहाँ मंदिर के वीडियो तो जरूर देखे होही मोर आईडी से। और अभी कुछ प्रोग्राम पता नहीं शायद होत हे कि नहीं होत हे, तो चलो आप मन ब्लॉग ला जल्दी जल्दी से लाइक कर दो और कमेंट करके बताओ कि आप मन ला आज के ब्लॉग कैसे लगिस हे। तो चलो आप मन ब्लॉग में बने रहो। A few moments later. Guys, ये हमारे ब्लॉग में आया है। चलो आप कुछ बोलो, हमारा ब्लॉग एंडिंग करेगा ये लड़का। चलो। Hello guys. तो आज का ब्लॉग के लिए कुछ बोल दो। मुझे कुछ नहीं बोलना है गाइस। बोलो कुछ, लाइक कमेंट शेयर बोलो। गाइस, सब्सक्राइब। जिसको भी मेरा घर चाहिए वो मेरे से संपर्क करे गाइस। अरे नहीं। ओनली 1 करोड़ का है गाइस। लाइक कमेंट शेयर कर दो, बोलना। गाइस, इसके चैनल को लाइक करें, सब्सक्राइब करें, शेयर करें गाइस, गाइस। और कुछ? और कुछ नहीं। न्यू ब्लॉग जल्दी ही आएगा, बोल दो। न्यू व्लॉग आएगा कल। मिलते हैं, बाय बाय।